पंहिंजे राय खे दाख़िल कनि था, पंहिंजे था या हक़ खे लिकाइनि था। अलाह ताला जी ज़ाते बाबरकात फरमाए त इन्हनि शख़्सनि जो हिकिड़ो अक़ीदो आहे। उहो कहिड़ो अक़ीदो आहे? ज़ालिक बिअन्नहुम क़ालू लन तमस्सन नार इल्ला अय्यामम मादूदा। इन जो अक़ीदो हिकिड़ो इहो आहे जेको गुमान जे मथां आहे, अलाह नेठि जन्नत ॾींदो, जन्नत में वेंदासीं। पर जे जहन्नम में वियासीं सो बि चंद ॼहाड़ा इहो अक़ीदो अलाह ताला जी ज़ाते बाबरकात यहूदियुनि जो बयानु फरमायो। यहूदी बि ईअं चवंदा हुआ कि जेतिरा ॾींहं असां गाबे जी पूॼा कई आहे केतिरी माह में सड़ंदासीं, पोइ बि रिढ़ी वञी जन्नत में पहुचंदासीं। अमल खां कटणु, अमल खां मुंहुं मोड़णु, उहो बहाना करणु ऐं पंहिंजे मन घड़त ॻाल्हियूं हथ जूं ठाहे करे माण्हू जे अॻियां पेश करणु ऐं उन में मज़ाह करणु, खिलाइणु ऐं खिलणु, अलाह ताला जी ज़ाते बाबरकात उनजी तरदीद फरमाए थो। फरमाए त ग़र्रहुम फी दीनिहिम, इन्हनि जे दीन में इहो धोखो आहे, फ़रेब आहे या ठगी आहे। जेके माण्हू गुमान जे मथां हलनि था पिया, अलाह जे दीन खे ऐं दीन जे मथां उहे मज़ाक़ कनि था, टोकूं कनि था, निमाज़ जे मथां, रोज़े जे मथां। नेकोकार जेके नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी फर्मा बरदारी ताबेदारी कनि था, उन्हनि जे मथां टोकूं कनि था पिया। अलाह ताला जी ज़ाते बाबरकात धोखे खां सवाइ ॿियो कुझु बि कोन्हे को। मां कानू यफ़्तरून, इहे इफ़्तराह कनि था। इफ़्तराह जी माना आहे बुहतान ॿधणु, इफ़्तराह जी माना आहे मन घड़त ॻाल्हि करणु। अलाह ताला जी ज़ाते बाबरकात फरमाए इहो इन्हनि जे दीन जे अंदरि इहो हिकिड़ो वॾो धोखो आहे जो दीन जे विच में वेही करे के ॻाल्हियूं हथ जूं ठाहे करे ऐं माण्हुनि खे अमल खां रोकणु। जेको निमाज़ ते थो वञे त उनखे ईअं था चवनि त निमाज़ पढ़ी छा कंदे, निमाज़ पढ़ी तूं छा कंदे? सभु कोई त निमाज़ में रखियलु आहे। मुस्लमान आहियूं, मुस्लमान जे मथां ख़ुदा निमाज़ फ़र्ज़ु फरमाई आहे ऐं अलाह ताला जी ज़ाते बाबरकात पंहिंजे महिरबानियुनि खे, पंहिंजी रहमतुनि जो जेको नुज़ूल फरमाए थो पियो न, इहो निमाज़ जे ज़रिए सां त फरमाए थो पियो। असां ईअं न सम्झणु घुरिजे त बाबा कारोबार जेको आहे सो कमाई आहे, बल्कि अलाह जी इबादत करणु बि कमाई आहे। जंहिंखे अलाह ताला जी ज़ाते बाबरकात क़ुर पाक में फरमायो त आख़िरत जी कमाई जेका सो दुनिया जे अंदरि अलाह जी बंदगी करणु आहे, ख़ुदा ताला जी ज़ाते बाबरकात जी फर्मा बरदारी करणु आहे, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे इत्तिबा जे अंदरि पंहिंजी ज़िंदगी गुज़ारणी आहे। हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ाते बाबरकात जो सहाबी सगरो हज़रत उस्मान बिन अफ़्फ़ान रज़ियल्लाहु तआला अन्हु फरमाए थो पियो, असहाबे कराम उन्हनि खे ॾिठो त हिकु जॻह ते हुन वज़ू कया। हज़रत उस्मान गनी वज़ू फरमाया आहिनि, वज़ू करे पोइ खिलियो, खिली करे पाण फर त तव्हां मूंखां पुछो नथा त मां छाजे लाइ खिलियो आहियां, छो खिलियो आहियां, मां छाजे लाइ तव्हां ॿुधायो छो खिलियो? कि हिन जॻह ते नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ाते बाबरकात वज़ू फरमायो ऐं वज़ू फरमाइण खां पोइ अलाह जे महबूब हिन जॻह ते मुस्कुरायो। उन महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सुन्नत खे मां अदा करे रहियो आहियां। महबूब वज़ू करे हिन जॻह ते मुस्कुरायो, मुस्कुराए करे पोइ सहाबनि खे फरमाई त सहाबियो मां छो खिलियो आहियां, इहो त मूंखां पुछा कयो न। असाबनि खे सुञाणियो, तूं ॿुधाए त तव्हां छो खिलिया हो? पाण त मां इन करे ख़ुशि थियो आहियां, खिलियो आहियां कि जॾहिं बानो अलाह जी निमाज़ जे वास्ते वज़ू कंदो आहे न, जॾहिं वात धोईंदो आहे त ख़ुदा जे वात जा गुनाह छाणे पीटी कंदो आहे। जॾहिं मुंहुं धोईंदो आहे त उनजे मुंहं जा गुनाह ख़तमु थी वेंदा आहिनि। जॾहिं मथे जी मख कंदो आहे त उनजे मथे जा गुनाह ख़तमु थींदा आहिनि। ॿाहूं धोए त ॿाहुनि जा गुनाह ख़तमु, पेर धोए त पेरनि जा गुनाह ख़तमु थी वेंदा आहिनि। अलाह जे महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिकु वज़ू जा जेके फ़ाइदा हुआ अलाए केतिरा ॿुधायूं। हिकु वज़ू जे अंदरि केतिरो फ़ाइदो आहे जो अखियुनि जा गुनाह ख़तमु थियनि मुंहुं धोअण सां, हथनि जा गुनाह ख़तमु थियनि हथ धोअण सां, पेरनि जा गुनाह ख़तमु थियनि पेरनि धोअण सां। जॾहिं वज़ू जे अंदरि एतिरो फ़ाइदो आहे त रब जी निमाज़ में केतिरो फ़ाइदो हूंदो, केॾी न करम नवाज़ी हूंदी, केॾी न महिरबानी हूंदी। हाणे असांजे लाइ अलाह ताला क़ुर पाक में इरशाद फरमायो त ग़र्रहुम फी दीनिहिम, इन्हनि जो जेके दीन जे अंदरि इहो धोखो थियलु आहे, जो अहिड़ा धोखेबाज़ रस्तनि ते वेठा आहिनि, वाटुनि ते वेठा आहिनि। जेकॾहिं को चङे कम जे तरफ़ ॾे वञे थो त पाण त धोखे खाधल आहिनि, पर ॿियनि खे बि इन कमनि खां रोकनि था पिया। अलाह ताला जी ज़ाते बाबरकात फरमायो इन मन घड़त ॻाल्हियुनि खां बचो, जेके हथ जा ठाहियूं वेठा आहिनि
ऐं तव्हां ई असांखे पहुचे रखनि था पिया अलाह जी बंदगी खां, महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी फर्मा बरदारी खां। दिलचस्पियूं कंदा, दिलचस्पी ख़ुशतबई कंदा ऐं उनखे रोकींदा त जमात वञे त भली वञे, परवाह न आहे। अदा नमाज़ काॾे वई आहे, नमाज़ बीठी आहे, तूं हिते वेह त सही, हीअ ॻाल्हि ॿुधी। इहे सभु धोखो आहे, ॿियो कुझु बि कोन्हे को। जेकॾहिं माण्हू कारोबार ते वञे थो त केॾो पाबंद आहे कारोबार जो, केॾो पाबंद आहे। ऐं ईअं थो उथे राति जो टाइम जो हुनखे उथारण जी ज़रूरत ई न आहे, ऐं नमाज़ जे लाइ 7 दफ़ा उथार ते बि उथण लाइ तयारु न आहे। इहो छा इहो धोखो आहे। अलाह ताला जी ज़ाते बाबरकात फरमाए त मन ग़लति ॻाल्हियुनि खां बचो। जो उन्हनि छा कयूं, ज़ालिका बिअन्नहुम क़ालू लन तमस्सना नार इल्ला अय्यामम मअदूद। छा थींदो अदा 2-3 ॾींहं बाहि में विधासीं, जहन्नम में सड़ंदासीं, वरी जन्नत मिलंदी। अलाह ताला जी ज़ाते बाबरकात ख़बरदार करे थो पियो त माना होशियार थी। फरमाए त कैफ़ इज़ा जमअनाहुम लियौमिन ला रैब फ़ीह। पोइ कीअं थींदो जॾहिं असां तव्हां सभिनी खे गॾु कंदासीं। कीअं थींदो हुन वक़्तु जॾहिं असां तव्हां सभिनी खे गॾु कंदासीं उन ॾींहं में, जंहिं ॾींहं में को शक ई कोन्हे को। उहो ला रैब फ़ीह जेको ॾींहुं आहे, उहो जेको ॾींहुं आहे उहो क़यामत जो ॾिहाड़ो आहे। ऐं अलाह ताला जी ज़ाते बाबरकात जॾहिं असां तव्हांखे उन जॻह ते गॾु कंदासीं त पोइ कहिड़े हाल में हूंदो, सभु जॾहिं उन जॻह ते जमा थींदो। वफ़ियत कुल्लु नफ़्सिन मा कसबत, ऐं पूरो ॾिनी वेंदी हर हिकु जान जेको कमायाई। हर कंहिंखे कमाई जो बदिलो ॾिनो वेंदो। छा कमाए आयो आहे, वटि बदिलो। छा कमाए आयो आहे, वटि बदिलो। जे नेकी कमाए आयो त नेकी जो बदिलो आहे, जे बुराई कमाई अथई त बदिलो बुराई आहे। फरमाए त वहुम ला युज़लमून। अलाह ताला जी ज़ाते बाबरकात उहे ज़ुल्म न कया वेंदा, इंसाफ़ कया वेंदा, छोजो इंसाफ़ जो ॾिहाड़ो आहे। हाणे हिन दुनिया जे अंदरि त इहे मोहलतूं आहिनि, इहे सिहतूं, इहे नेमतूं सभु शइ न आहिनि, पर ख़ुदा जे हुज़ूर में हाज़िर थियण महिल इंसानु हथे ख़ाली, न का सिफ़ारिश, न को मददगार, न को रिश्तेदारी आहे। त हाणे बि मैदान गुल लॻो पियो, पर इन जे बावजूदि यानी अलाह ताला जे हुज़ूर में माण्हू अकेलो थी करे पंहिंजो भार पाण खणी ख़ुदा जे हुज़ूर में हाज़िर थींदो। अलाह ताला उन कैफ़ियत खे बयानु फरमाए थो क़ुर पाक में। होॾे ख़बर त उन वक़्तु कीअं तूं हुजे जॾहिं अलाह ताला जे हुज़ूर में उते बीहारी हुजे। हिन जॻह ते त तो वटि खोड़ बहाना, खोड़ उज़र आहिनि, पर ख़ुदा ताला जे हुज़ूर में पहुचण खां पोइ को उज़र न रहंदो, का दावा न रहंदी। वफ़ियत कुल्लु नफ़्सिन मा कसबत। पर फरमाए त जेको नफ़्स कमाए आयो आहे उनजो बदिलो उनखे पूरो पूरो मिलंदो। जे नेकियूं खणी आयो त उनजो बदिलो मिलंदुसि, बुराई खणी आयो त बुराई जो बदिलो मिलंदो। वहुम ला युज़लमून। अलाह ताला जी ज़ाते बारे कंहिं सां बि ज़ुल्म न कयो वेंदो। उहो इंसाफ़ जो ॾींहुं आहे, अदल जो ॾींहुं आहे, हक़ जो ॾींहुं आहे। पर उन ॾींहं जी कमाई जे वास्ते अलाह ताला जी ज़ाते बाबरकात हिन जहान जी हीअ जोड़े छॾी आहे। इंसानु हिन जहान जे अंदरि भलाइयूं करे, नेकियूं करे, ख़ुदा ताला जी फर्मा बरदारी करे, महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी इताअत करे, हिन जहान मां सुरख़रू थी करे हुन जहान में दाख़िल थी। या अलाह ताला जी ज़ाते बाबरकात जी तुंहिंजे मथां करम नवाज़ी खे महिरबानी थिए। छो अलाह जो ख़ौफ़ जेको आहे न, इहो इंसान जी हिदायत जो ज़रियो आहे। जीअं केॾो बि क़ुर पाक पढ़े, हदीसूं पढ़े, वाइज़ ॿुधे, नसीहतूं करे, पर अलाह जो ख़ौफ़ कोन अथसि, उहो हिदायत ते न हली सघे। ख़ुदा जो ख़ौफ़ ई जेको आहे न अलाह जी हिदायत ते हलाए थो पियो, इहो सबबु आहे। तंहिं करे केतिरनि आयतुनि जे अंदरि अलाह ताला क़ुर पाक में इत्तक़ू जो लफ़्ज़ आणे थो पियो, घड़ी घड़ी या अय्युहन्नास इत्तक़ू। पोइ इंसानु डिॼो, ख़ौफ़ खां सवाइ त फर्मा बरदारी अजाई, पोइ हिकिड़ी रस्म आहे, पोइ हिकिड़ो रवाजु आहे। पर जॾहिं अलाह जो ख़ौफ़ इंसान जे दिलि में वेही थो वञे न, ॾियण खां पोइ उहो सिरात मुस्तक़ीम ते काम थी थो वञे, उहो हिदायत वारो थी थो वञे। यानी हिकु ई ज़रियो आहे खाइण में, पीअण में, ज़िंदगी गुज़ारण में। जेकॾहिं अलाह जे ख़ौफ़ खे पाण सां गॾु रखे थो पियो, हर शइ में एहतियात हूंदुसि। रब जो ख़ौफ़ कोन अथसि त उनजे लाइ का शइ कोन्हे। तंहिं करे अलाह ताला जी ज़ाते बाबरकात फरमायो, आख़िरत जे ख़ौफ़ खां जेकॾहिं बचिणो अथई त हिन दुनिया जे अंदरि ख़ुदा जो ख़ौफ़ रखंदो। यानी दुनिया जे अंदरि ख़ौफ़ वारी ज़िंदगी गुज़ारे मोहतात थी करे निकिरी आहे न, अलाह ताला जी ज़ाते बाबरकात फरमाए हर पसाह जो बदिलो रब करीम तोखे क़यामत जी ॾींहुं अता फरमाए। दुआ आहे त अलाह ताला असांखे अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। वमा तौफ़ीक़ी इल्ला बिल्लाह।